नमस्कार प्रणाम। आप देख रहल बानी जियो भोजपुरी न्यूज। आपके बता दी कि चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब करी, बेल आइकन में दबा दी। आप देख रहल बानी कि दोनों गाना लाल घगरा के ही नाम से रिलीज भइल बा। त रउआ के बता दी कि पवन सिंह के गाना ये अभी जो लाल घगरा रिलीज भइल बा उ ट्रेंडिंग में चल रहल बा। वहीं खेसारी लाल यादव के गाना ई डोली सजा के रखना फिल्म के है और ई गाना 2 दिन पहले रिलीज भइल रहे जौना के व्यू अभी के डेट में 11 लाख बा। आपके बता दी कि दर्शक के जो प्यार दुलार पवन सिंह के मिल रहल बा उ काबिले तारीफ बा। वहीं सोचनीय बात ई बा कि खेसारी लाल की ये गाना फिल्म के बा और 2 दिन पहले रिलीज बा तब व्यू काहे कम जा रहल बा। वहीं बता दी कि सेम वैसे ही गाना रितेश पांडे के लाल घगरी भी आइल बा और ओकर भी बहुत अच्छा व्यू मिल रहल बा। तो बताएं कि ई दोनों गाना में सबसे बढ़िया कौन सा लागल, पवन सिंह के या खेसारी के? कमेंट बॉक्स में जाए लो और अपन प्रतिक्रिया दे लो।